अभी हमन ह पहुंच गए। अभी वो जो सामने भैया जात हे ना, वो भैया इतनी चलो इसके गराज। देख सकते हो, हमन इतना झन आए हैं ना, अभी क्लासरूम से क्या खा रहे हैं? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, एक बार फिर से स्वागत है मोर यूट्यूब चैनल पूजा साहू ब्लॉग वीडियो में। त संगवारी हो, जैसे कि आप मन ला पिछले वीडियो में बताए हूँ मैं हा कि विश्वकर्मा योजना वाले मोर कॉल आए हे ऐसे करके, तो आज बस वही जाए के लिए तैयार हूँ संगवारी हो। जस्ट अभी निकलने वाला हूँ मैं अपन पति देव के साथ, और एड्रेस वगैरह हमन ला कुछ कंफर्म नहीं है, तो बने रहू आप मन ब्लॉग वीडियो में। अगर अच्छा लगी तो लाइक, कमेंट और सब्सक्राइब कर दू। चैनल में नवा हो तो बिल्कुल सब्सक्राइब कर दू संगवारी हो। तो चलो बने रहो अपन वीडियो में, हमन निकलथन अभी, और वहाँ जाए के बाद पता चली कौन आए है, कहाँ है, कैसे है, हमन ला कुछ आइडिया नहीं है अभी का होने वाला है। तो चलो ठीक है, आप मन ह बने रहो। तो अभी हमन ह पहुँच गए हैं। तो संगवारी हो, हमन ह जैसे कि आप मन ला पता है, निकल चुके हैं घर से। ये साइड देख सकते हो, अभी हमन ब्रिज में हन, हमन भिलाई वाले ब्रिज में। और पहुँचे के बाद आप मन से मिलथन संगवारी हो। हमन ला भी कुछ पता वता कुछ नहीं है, का है, कैसे, कहाँ जाना है, कुछ पता नहीं है, लेकिन निकल चुके हैं अपन रास्ते मंजिल के लिए। तो चलो संगवारी हो, आप मन ब्लॉग में बने रहो, ब्लॉग में एंजॉय करो। मौसम काफ़ी सुहाना है आज। तो संगवारी हो, हमन फाइनली आईटीआई के अंदर में हन और भूलत भटकत हमन मन के यहीं से आना है यहाँ, तो भूलत भटकत एती ओती करत खोजत खाजत हमन पहुँच ही गेन हमन ह। और ये देखो, आईटीआई के अंदर आए के बाद एक चौक ऐसे संगवारी हो, जेला अभी हमन ह पार करने वाला हन। ये देख सकते हो, ये हरे आईटीआई के चौक, जेला अभी हमन पार करके जात हन। तो चलो संगवारी हो, आप मन ह ब्लॉग वीडियो में बने रहो। दीदी बहिनी हमन ला मिल गे, जेन मन भी यहाँ सिलाई के लिए विश्वकर्मा फॉर्म भरे रहिस होही, तो ओकर मन से भी हमर मन के मुलाकात हो चुके हे। तो अब देखथन वहाँ जाए के बाद का होथे, का बोलथे। तो और बाबू ला तो लेके नहीं आए हूँ, बाबू स्कूल गए संगवारी हो। अभी वो जो सामने भैया जात हे ना, वो भैया एती चलो ऐसे करके बोलिस हे, तो हमन वो भैया आगे आगे संगवारी हो, हमन ह पीछे पीछे जात हन। देख सकते हो आप मन ह, कुछ इस टाइप से हे। हाँ, हाँ। तो संगवारी हो, पहली बार आए हूँ मैं आईटीआई के अंदर, एको बार नहीं आए रहे हूँ। और हर चीज़ लाइफ में फर्स्ट बार होथे, कोई भी चीज़ हो। तो देखो संगवारी हो, फाइनली हमन जहाँ हमर प्रशिक्षण लगने वाला प्रशिक्षण, वहाँ पहुँच सकते हो। जितना झन मन हमन ट्रेनिंग में आन, उतना झन के नाम, मोबाइल नंबर और साइन लिस हे। और ये साइड देख सकते हो आप मन ह, कुछ इस टाइप से हे ट्रेनिंग हॉल ह। और ब्लैक बोर्ड भी है। ऐसे लगत हे संगवारी हो कि हमन ह स्कूल में आए हन पढ़े बर, ऐसे करके। वो साइड देख सकते हो, अभी प्रोसेस में थोड़ा टाइम लगे और आज के टाइमिंग कोई फिक्स नहीं है, तो एकन दीदी मन एती खड़े हेवे। और वो भाई जो है संगवारी हो, वो साइड देख सकते हो, वो ह कुछ लाए बर जात हेवे। अरे हो, आप मन ह बने रहो मोर ब्लॉग वीडियो में, एंजॉय करो, लास्ट तक बने रहो। आज काकर, मतलब प्रोसेस में थोड़ा टाइम है और काकर आही, काकर नहीं आए, वो भी कंफर्म हो जाही आज। तो देख सकते हो, हमन इतना झन आए हन और अभी क्लासरूम से बाहर में निकल गए हन संगवारी हो। बहुत ही अच्छा फीलिंग आत हे, ऐसे लगत हे कि हमन ह ना स्कूल में आए हन पढ़े बर, काबर कि वैसने बेंच, ब्लैक बोर्ड वगैरह रखा है, वैसने टीचर्स मन बैठे हे, तो एकदम अच्छा लगत हेवे घर से बाहर निकल के। और जैसे कि आप मन ला आते आते रास्ता में बताए हूँ संगवारी हो कि अभी बच्चा ला घर में छोड़ के आए हूँ पतिदेव के पास, तो देखथन ओकर रिएक्शन का है। तो ये साइड हम क्या हुआ सब तो अभी आए समोसा वाले नाश्ता, और ये वाली जो दीदी है, मन मिलजुल के मंगवाए हैं संगवारी हो, तो सब झन खात हन अभी हमन ह। तो जैसे कि आप मन ला पता है कि आज के टाइमिंग नहीं बताए, तो देखो सब झन खात है कि भैया मन भी बैठे हैं और बहुत झन दीदी मन पाछू डाहन बैठे हैं संगवारी हो, नहीं दिखत होही तो अगले ब्लॉग में आप मन ला दिखाहूँ सबसे। जब सबसे इंट्रोडक्शन हो जाही तो ज़्यादा अच्छा लगही। तो चलो आप मन ह बने रहो ब्लॉग में, हमन समोसा एंजॉय करत हन। तो आगे ब्लॉग में बने रहो, एकदम मस्त मस्त वाले ब्लॉग लाहूँ आप मन के लिए। देखो दीदी मन बैठे संगवारी हो सब झन। क्या खा रहे हो? हम लोग समोसा। समोसा खात हे। अब ये देखो संगवारी हो, हमन स्टूडेंट हरन अउ सामने हमर ब्लैक बोर्ड हे, जेन म मैडम अभी हमन ला पढ़ाए मार मार के। अउ मैडम मन तो एकदम मस्त लंच में चले गए हे। हेलो बोलो। चटनी। अलवा जलवा बनाथन। अउ सब स्टूडेंट मन बैठे संगवारी, सब झन बोलो जय जोहार। अउ हमर मैडम मन कहाँ लंच में गए तइसे लगथे। तो संगवारी हो, एकदम स्कूल वाले फीलिंग आत हे हमन ला, एकदम मस्त लगत हे। फर्स्ट डे ही एकदम अच्छा लगत हे। ऐसा लगत हे कि 10 साल पीछे चल देन हमन पढ़े बर। सही बात हे। अब ऐसे लगत ना रोज आए के मन करही, है नी? कम से कम घर से छुट्टी, माइंड फ्रेश होथे। अउ एती ब्लैक बोर्ड हे संगवारी हो, अभी मैडम पढ़ाही अभी हमन ह। के ना ओरिजिनल वाले आधार कार्ड के साथ फोटो खींचत हे यहाँ। देख सकते हो सब दीदी मन ह खड़े हे, वन बाय वन ऐसे करके सब फोटो खिंचवाही अभी। है ना, ये भी अनमोल है। तो बेचारी सुन्ना करके जावत संगवारी हो। क्लासरूम से स्टूडेंट अब विदा ले। देख सकते हो, अब एकदम फाइनल कंफर्म हो चुके हे हमर मन के कि हमन ला, हमर बैच लगही, ऐसे करके कंफर्म हो गए हे। और अभी हमर मन के एग्ज़ाम होने वाला है, है ना? तो एग्ज़ाम की तैयारी कौन कौन करके आए हो? हम नहीं आए दादा, हमें पता ही नहीं है। अउ संगवारी हो, एदे मेन टेलर बैठे हे एती, एकरे से एकरे चीटिंग करना है हमन ला, यही लिखत जाही, देख देख के एक दूसरा लिखबो हमन ह। अउ अभी हमर मन के पेपर होने वाला है, तो आप मन ब्लॉग में बने रहो संगवारी हो। का ही क्वेश्चन पेपर आप मन ला भी शेयर करहूँ मैं ह। ओती खड़े हे संगवारी हो, ते हमर मैडम हरे। कंफर्म हो चुके हे, जो सिलाई वाले के लिए हमन भरे रहेन फॉर्म ओकर, और जो सॉफ्ट टॉय वाले भरे रहिस, ओकर मन के आज कैंसिल हो गए। एक हफ्ता बाद ओकर मन के बैच लगी संगवारी हो। तो पेपर की तैयारी कौन कौन करके आए हो बताओ? नहीं आए। अब ये टेलर दीदी बैठी है संगवारी हो। तो ये टेलर दीदी बैठे हवे, एकर देख देख के चीटिंग करके हमन लिखबो अभी, काबर कि टेलर हरे। तो संगवारी हो, अभी कुछ क्वेश्चन पेपर देने वाला है, जेला मतलब हमन ला पेपर है समझ हमन मन के। तो अभी पेपर होही संगवारी हो, तो चलो बने रहो आप मन ब्लॉग वीडियो में, एंजॉय करो। क्लासरूम एकदम खाली खाली से लगत हे, काबर कि 8 से 10 झन मन ह चले गए हे। तो थोड़ा बोर भी लगत हे संगवारी हो, फिर भी क्या करबे। तो चलो आप मन बने रहो ब्लॉग में। तो अभी पूरा बैच के ना फोटो लेने वाला है ग्रुप वाले, तो ओकर लिए अभी हमन जात हन बाहर। वैसे देखो संगवारी हो, ग्रुप के फोटो के लिए सब झन, तो अभी सब झन के फोटो शूट हो चुके हैं। सब झन के फोटो शूट हो गए ना? देखो संगवारी हो, अउ मोरो चेहरा ल दिखा देथों आप मन ला, ए साइड में भी हूँ। अउ अभी फोटो शूट हो चुके हैं। आप एग्जाम बर सब रेडी हो ना? ठीक है, तो बेस्ट ऑफ लक सबको संगवारी हो मोरो भी, ठीक है। तो चलो अब बैठन, अब क्वेश्चन पेपर आही, अब का आही पता नहीं। तो बने रहो आप मन ह ब्लॉग वीडियो में, ब्लॉग वीडियो ला एंजॉय करो, बिना स्किप करे देखो संगवारी हो, खूब मजा आने वाला है। देख सकते हो, ये हरे हमर क्वेश्चन पेपर। ये देखो, सब झन ह अपन अपन क्वेश्चन पेपर ला खोल के देखत हे संगवारी हो। सब ला ड्राफ्टिंग के लिए किया जाता है। सीधा रूलर, एल स्केल, एल स्केल में राइट करो। L scale. L, L scale. B number. तीसरा योग। मुझे भी सप्लीमेंट। कॉन्फिडेंस हे कि पास होहूँ। सब कुछ बताइए, कैसे पास होना चाहिए। ये देखो, हमर मन के क्वेश्चन पेपर कुछ इस टाइप से हे। ये देखो संगवारी हो। ओकर बाद भी मैडम गायब हो गे संगवारी हो। एग्जाम देवत देवत हमन ब्रेक ले ले हन थोड़ा से, और सब झन इतनी हो दीदी अंत में बोर होके कहाँ जात हे पता नहीं। ये मन हो देख सकत हो, सब झन अस्कटा गे हे, नान नान लोग लइका धर के आए हैं संगवारी हो, एकदम कंझट होके। अभी तक हो जाना चाहिए। और मौसम इतना खराब है, आप मन बने रहो, आप मन ला दिखाती हूँ, मौसम के मजा ले लो आप मन। ठीक है संगवारी हो, बने रहो आप मन। आप मन ला भी दिखाती हूँ, देख सकते हो कि मैडम आ तो संगवारी हो, देख सकत हो, हमर मन के आज के जो ट्रेनिंग रहिस हे वो समाप्त हो चुके हे संगवारी हो, समाप्त। अउ बारिश चालू हो गे, लेकिन हमन ला ना वहाँ बस स्टैंड तक पैदल जाए ल पड़ी, काबर कि हमन ह आईटीआई के एकदम अंदर में हन, तेकर वजह से। एती देखो दीदी मन हेवे साथ में, अउ बाकी दीदी मन सब चले गे संगवारी हो, काबर कि जेकर लेगइया आइस हे सुविधा के अनुसार ओमन ह चले गे, अउ हमन ला जाना है बस से, तो हमन वहाँ तक ऑटो स्टैंड तक जाबो पैदल, अउ बारिश के मजा लेवत हन हमन साथ में, कैसे हो? तो चलो संगवारी हो, बने रहो, आप मन ला भी दिखात हूँ बारिश होत हे सही में। पूरा आईटीआई आप मन ला घुमात हूँ आज। देखो संगवारी हो, कुछ इस टाइप से है, रोड है एकदम मस्त है, क्लीन। ये देखो, अब बारिश होत हे संगवारी हो, देखो। बाय। अउ संगवारी हो, एक झन दीदी वहाँ जावत हे। देखो एक दीदी, हेलो बोलो सब कोई। लेकिन मजा भी आइस हे नी, बहुत मजा आइस हे। सही बात है, 6 दिन अभी और जिएंगे क्या? तो संगवारी हो देखो। लेकिन एकदम खुश हन संगवारी हो, हमन फर्स्ट बार मिले हन, लेकिन ऐसे नहीं लगत कि हमन पहली बार मिले हन। एकदम अच्छा लगिस हे, हमर क्लासरूम में सब एकदम मस्त रहिस हे, बिंदास मिलनसार हे सब झन ह। मोला तो बहुत अच्छा लगिस हे यहाँ ट्रेनिंग में आके, ऐसे लगिस अपन लिए जिए हूँ। पूरा स्कूल टाइम के लाइफ याद आ गे। गाड़ी आत हे संगवारी हो। टेंशन आत रहिथे, लेकिन मैं पहली बार अभी बस में जाहूँ कि फोन भी नहीं लगाऊँ, शौक शौक में। आदत भी तो होना चाहिए। नहीं, नहीं चिल्ला, कॉल करहूँ अभी ओला। तो संगवारी हो, फर्स्ट टाइम बस में अकेला, मतलब फैमिली के साथ गे हों, लेकिन अकेला नहीं गे हों कभी। और ये भी देखो, झाड़ झड़ोखा है और पानी है। पैदल पैदल आ रहे हैं हम लोग, ऐसे कुछ इस टाइप से है। मौसम खराब है तगड़ा। इधर से आके इधर। तो ये देखो संगवारी। तो बताए कि तो देख सकते हो, अभी मैं बैठ गया हूँ बस में और फ्रेंड मन ह बस बैठा लिस हे संगवारी हो, तो पतिदेव आही अभी मोला ले बर बस स्टैंड। और ये देख सकते हो आप, बारिश स्टार्ट है अभी भी। और एक देखो, मैं बस में बैठे हूँ, देखो संगवारी हो, और मैं अपन फेस